मोगाच्या भाव आणि भयणीनो, सिंधू कोंकणी कॉम्पिटिशन हांगा हांवें पार्टिसिपेशन केलेले आणि म्हाका CID नंबर दिलो आणि 80 कॅन्डिडेट येयलेले आणि त्यात माझे नाव ना, त्या 40मध्ये नाव ना. हांव इंटरनॅशनल सिंगर आसा. म्हाका कमीत कमी 80,000 रुपया हांवें 2 वर्सांत हांवें कमयलेले आसा आणि माझे नाव ना म्हणजे कितें, कोणी ते आले फादर आले की पिन मारली आसात, बिशपान पिन मारली आसात. ही तुमची पार्शलिटी तुम्ही केलेली आसात. कळ्ळें? हे अशें करूचे ना तुमी. आणि तुमकां तियेतां मनशां जायत म्हणून तुमी अशें केलेले आसात. आणि माझे नाव ना, हां चल ठीक आहे, कमीत कमी माझे 15मध्ये नाव येयले असते तरी चल्ले असते, काय प्रॉब्लेम ना. आणि म्हाजो कितें विचार आसलो तुमकां सांगता, की तुमचे जे ऑर्केस्ट्रा आसा थंय 5-10 लाख रुपये इन्वेस्ट करून तुमकां आनी व्हडले करूचे आसलेले. पण तुम्ही कितें केल्यात, ते फादरांचे ऐकल्यात, कोणाचे ऐकलात आणि म्हाका पहिल्या 40मध्ये पण म्हाका घेवंक नात. प्युअर तुम्ही पार्शलिटी करतात. हे चुकीचे आसा आणि हांव तुमकां सांगता, पहिल्या 15मध्ये येयलो असतो तरी ना तुमचे स्टेज हालून टाकले असते. माझो आवाज एवढो चांगलो आसा किंवा व्हडलो आसा की तुम्ही सगळी नाचते असले, तुम्ही नाचूक लागले असतात तुम्ही सगळी. हे चुकीचे आसा. कळाले? तुमचे जे हे तुम्ही पार्शलिटी करतात कोणाचे ऐकून, कुठल्या फादरचे अलेक्स डिमोलीचे ऐकून किंवा ऑलिन बिशपचे ऐकून किंवा हे कुठल्या तरी चेडवाचे ऐकून की हे जे इलेक्शन. आणि हांव तुमकां सांगता, पहिलो नंबर पण घेतलो असतो हांवें. हे चुकीचे आसा तुमचे, तुम्ही असे करू नाकात. आणि 25,000 तुमचे कितें, तुमचो जेवढो ऑर्केस्ट्रा ना तेवढो म्हयन्याक पगार घेता हांव. कळालें? हां, हे असे करू नकात तुम्ही पार्शलिटी.